द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। सिंधी अखर खजानो 172। अॼु जा सिंधी अखर आहिनि नंढो शहर, ओधर या कर्ज खणणु, वाहियात या बिना मतलब जे, सीनो उरह या गहरो, वॾो गुलमेख या मुखी। साॻिए अर्थ वारा अंग्रेजी ऐं हिंदी अखर। कोल्हापुर तरक़ी कंदड़ नंढो शहर आहे। क्रेडिट कार्ड जी ओध ते हलण वारनि खे ॾुखे वक़्त खे मुंहुं ॾियणु कुदरती ॻाल्हि आहे। टीम TSW जी सिंधी भाषा वाधारे जी कोशिशुनि में सहयोग ॾियण लाइ तव्हां बेहद घटि ख़र्च ते हिकु वीडियो स्पॉन्सर करे सघो था। गोपाल जी बिना मतलब जी ॻाल्हियुनि लाइ वाहियात खां सवाइ ॿिए कहिड़े अखर जो उपयोग कजे? इंसान जो दिलि सीने में थींदो आहे। समाज में वॾी उमिरि वारा मुखी लिखिया वेंदा आहिनि। सिंधियत सुहिणी रहे।